आही करके बहाना, बुला ले भाई रे, मइके आए के मिल जाही मौका। पेंसिल संग इमला के लिखना, कोन ला के देही वो दिन ला। वाह। बहुत ही अच्छा लगत हे, एकदम गर्व होत हे कि छत्तीसगढ़ी भाखा के आज मान बढ़ने वाला है। बेटी मन जोहत रहिथे अपन अपन पिता ला, भाई ला, कि कोनो मेर ले आ जतिस संदेशा मइके के, काबर कि छत्तीसगढ़ में बहुत से अइसे महिला हे, जेन मन नौकरी पेशा ले, तेन मन तो बीच बीच में अपन मइके में चल देबे मिले बर, लेकिन किसनहा घर के बेटी माई मन विशेष कर साल में एके बार जाथे तीजा में। आज मैं ह मूलतः वात्सल्य रस में लिखथंव और वात्सल्य के गीत मैं प्रस्तुत करहूँ, गीत लिखथंव। वैसे तो बहुत सारे विधा में भी लिखथंव, लेकिन मोर प्रिय जो विषय है, जेन वात्सल्य रस है, जेमा मइके, मइके के माटी, बचपन के याद, यही सब बात ह समाहित रहिथे। और मूलतः मैं छत्तीसगढ़ी में लिखथंव, हिंदी कुछ कुछ लिखे हंव, लेकिन हिंदी ओतेक मतलब मोला गाए में आत्मीयता नहीं लगे, जतका छत्तीसगढ़ी में गाए और बोले में लगथे। तो मैं वात्सल्य रस पर ही आधारित अपन रचना सुनाहूँ। तो एक आध, अभी कुछ नहीं बताया। अच्छा, एक आध लाइन बताओ। हाँ। जैसे स्कूल के छानी ले पानी गिरे, हाँ। वो सब याद है, वो समाहित है। एक आध अंतरा बस गाहूँ, वो बाकी मंच में सुनहूँ। स्कूल के छानी ले टपके पानी, कोइला भंगरेजा संग तख्ता रगड़ना, पट्टी पेंसिल संग इमला के लिखना, कोन ला के देही वो दिन ला। वाह। संगवारी, कोन ला के देही वो दिन ला। क्या बात। ऐसे रचना बचपन के जेमा याद समाहित है, वो रचना ला मैं आप मंच में वहाँ सुनहूँ, वो रचना मैं बोलहूँ। एक है जैसे कि भाई मन हा बहिनी मन ला नहीं बलावय, हमेशा सिर्फ तीजा बस में बलाथे छत्तीसगढ़ में। अब हमर सियान मन अगर वो संस्कृति नहीं बनाए ती, त पता नहीं बहिनी मन ला आए के अवसर मिलतिस भी कि नहीं, है ना? तो मैं तो समाज से ये आग्रह करत हूँ, संदेश देना चाहत हूँ कि हर छोटे-छोटे आयोजन में बहिनी मन ला बलाना चाहिए। तो ओकर लिए भी एक रचना, एक ओकर मुखड़ा ला गावत हूँ। कथा पूजा के बहाना बुला ले भाई रे, मइके आए के मिल जाही मौका, काहीं करके बहाना बुला ले भाई रे, मइके आए के मिल जाही मौका। मोर मइके के माटी चंदन हावे रे, वाह। मैं माथा नवातेंव मइके मा आके रे, मइके मा आके रे, काहीं करके बहाना बुला ले भाई रे, काहीं करके बहाना बुला ले भाई रे। वैसे तो रचना बहुत लंबा है। जोहत रहिथे अपन अपन पिता ला, भाई ला, कि कोनो मेर ले आ जतिस संदेशा मइके के, काबर कि छत्तीसगढ़ में बहुत से अइसे महिला है, जेन मन नौकरी पेशा ले, तेन मन तो बीच बीच में अपन मइके में चल देबे मिले बर, लेकिन किसनहा घर के बेटी माई मन विशेष कर साल में एके बार जाथे तीजा में, त वो ह अगोरत रहिथे कि कोनो मेर ले रद्दा ले मोर बाबू आ जतिस, तो ओकर लिए जैसे मैं गीत बनाए रहे हूँ अपन पिता ला याद करके, ओकर एक मुखड़ा आपके समक्ष रखत हूँ। ए मोर बाबू, बेटी ह तोरे करौं सुरता, कब के देखे असन मोला लागे, आ जा ना बाबू जोहौं रद्दा ला, आ जा ना बाबू जोहौं रद्दा ला। ए मोर बाबू, बेटी ह तोरे करौं सुरता, करौं सुरता। ऐसे तो बाकी रचना ला, आगे के अंतरा मन ला सब मंच में सुनाहूँ। धन्यवाद बहुत बहुत। जोहार। बहुत ही अच्छा लगत हे, एकदम गर्व होत हे कि छत्तीसगढ़ी भाखा के आज मान बढ़ने वाला है। हमर छत्तीसगढ़िया वासी मन आज वो प्रेम दिखही शायद, और मैं बहुत बहुत धन्यवाद करत हूँ छत्तीसगढ़ जोहार पार्टी ला कि ओमन इतना अच्छा कार्यक्रम करवावत हे। और अब देखो आगे कवि सम्मेलन में कितना प्रेम मिलत हे, बस इसी इंतजार में हन। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।